संगवारी हो, मैं हो गया हूँ रेडी। अब हमन ला जाना है कहूँचो। ये दे यहू टुरा होवत तइसे लागत रेडी। ते कहाँ जाबे जी? मेहर एग्जीबिशन में जाहूँ जी। वाह, आज हमन ला इंडियन पब्लिक स्कूल में इनविटेशन मिले हे, नहीं जानत हस का? अच्छा। लागेच। हाँ यार। हमन जाबो आज विज्ञान प्रदर्शनी इंडियन पब्लिक स्कूल रायपुर के संतोषी नगर में। हाँ। छत्तीसगढ़ नगर, संतोषी नगर में। जेला कथे प्रदर्शनी हमर छत्तीसगढ़ी भाषा में। चलो रेडी हो गया, चलो भैया, देरी हो जाही। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हन छत्तीसगढ़ नगर रायपुर के इंडियन पब्लिक स्कूल में, जिहां देखे हन कि लइका मन के बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवे। अउ वहाँ पहुँच के हमन ला ये देखे बर मिलिस हे कि लइका मन ह कुछ-कुछ बनाए हवे, तो का रहिस हे हमन ला समझ तो नहीं आत रहिस हे, लेकिन लइका मन ला पूछे हन तो ओमन एक-एक चीज ला एकदम क्लियर से बतात रहिस हे। तो आओ देखथन संगवारी हो कि लइका मन ह का-का बनाए हे। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ का-का लइका मन यहाँ ते बड़ अकन ले बनाए हे। ये सब घर डेकोरेशन के सामान असन लागत हे, बड़ सुग्घर रीति से एला बनाए हवे, देख के बहुत मजा आवत हे। ये हरे क्रिसमस ट्री, बहुत जबरदस्त, एक नंबर क्रिसमस ट्री मन दिखत हेबे। और ये हरे ओकर मन के डस्टबिन। ओके, बहुत बढ़िया, जबरदस्त एग्जीबिशन यहाँ लगे हे। और ये हरे ओकर मन के फ्लावर पॉट, एकाक ठन ला धर लो का, नहीं दादा मार दिही। ओके, और ये ओकर मन के मैडम हे, ये जबरदस्त तरीका से एला क्रिएट करे गे हे। अरे लइका मन बनाए हे, हर सुंदर सुंदर फ्रेम मन दिखत हवे, अपन हाथ से बनाए, एकदम अपन कलाकृति ला दर्शाए हे, बहुत बढ़िया। ये दे मन भाई बहिनी कस लागत, ये मन भी जबरदस्त बनाए हे, बी क्रिएटिव। ओके, बहुत बढ़िया। और ये लिखा है यहाँ नर्सरी A और B। और ये छोटे बच्चा मन बनाए हे संगवारी हो, बिल्कुल देख सकते हो। और यहाँ एक बच्चा बहुत ही सुंदर बनाए हे, एक काव्या निर्मलकर, और ये अपन मम्मी पापा के फोटो लगा हे, family tree. Great, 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 बहुत बढ़िया। और यहाँ भी एक सेम। ओके, यहाँ पूरा फैमिली है, दादा दादी, मम्मी पापा, सिस्टर, भाई बहन सब है यहाँ। ओके, बहुत बढ़िया। ये खोजत खोजत में मिल गई ये मिष्टी के फोटो, और ये हरे मिष्टी जो कि रहथे हमर घर के बाजू में। बहुत बढ़िया। ये हरे भारत माता। ओके, अब एती बार देखथन ये का हरे। ये दे हैंड पंप। अउ ई हैंड पंप ले पीहूँ मेहा पानी, अउ पूरा ओट ओट के वहाँ तरिया ल भर दूँ। नदिया हरे जी, सॉरी। अउ वहाँ घर हे नानचुक, एक नंबर दिखत संगवारी हो, क्या बना हे। यहाँ गाय गरु मन चरत संगवारी हो। यहाँ दे काय भूरी गाय हे का रे, कारी गाय, चितकबरी हे। वहाँ बाबा देख तो रोपा लगावत हे, सीड सोइंग कहत हे। अउ ये काय हरे, आव देखथन संगवारी हो, वहाद गाय मन हावे, वहाद लइका दौड़त घलो हे। अरे एक नंबर, एक नंबर, वहाद पेड़ मन घलो उगे दादा, वहाद गाय हालत भागो रे भैया, एमे ले मार मोरी दे, यहाँ लइका thank you कहा, देखे बर हाँ, तेकर से दिखत हस का जी, ले कहीं नहीं। हाँ, एक नंबर बर्तन मन सुंदर सुंदर दिखत जी, देखना, देखना। यहाँ देख सकत हो संगवारी हो, यहाँ दे आंटी खाना बनात हे, का साग हे वो? नहीं, दार भात हे? हाँ, ले ठीक हे। देखो संगवारी हो, यहाँ भात साग चूरे के तैयारी हे, तैसे लागत हेबे। और यहाँ दे स्पेशल कार हे एकदम, वहाँ सुपर मार्केट खुले हे। ये कौन बनाया है? कौन बनाया है ये? आप लोग बनाए हो दोनों कोई? संगवारी हो, अंग्रेजी म ये लइका ह ये बतावत रिहिस हेबे कि कइसे हमर खाना ह जे खाथन ते ह किसान के खेत से लेके हमर टेबल में, हमर थाली तक कइसे पहुँचथे, ओला ये मॉडल के द्वारा समझाए हावे। अब बढ़थन आगे अउ देखथन कि आगे अउ का का हे। संगवारी हो, ये हरे रेन वाटर हार्वेस्टिंग सिस्टम। एमा देख सकत हो छत के पानी ला कैसे छाने जाथे। अउ लइका मन एमेर देखत हो मोटर वोटर लगा के पूरा फिट कर दे हवे, चलत घलो ही, लेकिन एमेर चलइया लइका मन दिखत नहीं है। एमन का बना है और ये बना है निखिल। थोड़ा जोर से बोलेंगे, ये क्या है? फायर एक्सटिंग्विशर है, ये सेंसर लगा है, अगर आग लगता है तो ये हीट को एब्जॉर्ब कर लेता है, फिर पानी छोड़ता है, फिर आग बुझ जाता है। अच्छा। अगर ऊपर धुआं है तो ऑटोमेटिक काम करता है। ओके, ओके। एक बार बुलाने से पहले तक बुझ जाए। लाइटर को जाते मन। एक नंबर। ये हरे घर संगवारी हो, देख सकत हो, गजब के घर बनाए हे मन ह। त लइका मन बतात हे कि ये हरे फायर एक्सटिंग्विशर सिस्टम, मतलब आगी लगही घर में, ऑटोमेटिक ये मशीन ह ओला बुझा दिही। जैसे धुआं सेंसर तक जाही, सेंसर अपने आप पानी फेंकही अउ आगी बुझा जाही। आगी बुझाने की निंजा टेक्निक। ये लइका मन साइंटिस्ट बनही का बड़े होके? बनना है नहीं? साइंटिस्ट बनना है? ओके। लगत तो है देख के। अरे रे, क्या बात, क्या बात। चंद्रयान 3। ओके, आप लोग क्या बनाए हैं? चंद्रयान 3। ओके, ओके, थोड़ा एक्सप्लेन करेंगे क्या? इसके बारे में उड़ जाएगा। दक्षिण ध्रुव से उतरने वाला पहला देश है। चंद्रयान 3 चंद्रमा की सतह पर सुरक्षित लैंडिंग करने का भारत का ये तीसरा प्रयास था। यह मिशन भारतीय अंतरिक्ष सभ्यता इधर, इधर, इधर। हाँ। संगठन ISRO, मतलब इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन के द्वारा 14 जुलाई 2023 के 2:35 पर आंध्र प्रदेश के श्रीहरिकोटा के स्पेस सेंटर से सफलतापूर्वक लॉन्च किया गया। ओके, ताली बजाओ भाई, इसको नॉलेज है। इन लोग मेरे को जवाब नहीं दे रहे थे, इन लोग से हम लोग नाराज हो गए हैं। हम लोग चंद्रयान में बैठ के उड़ जाएं। अरे वाह वाह वाह, उड़ियावत संगवारी हो, देखो तो। हाँ, उड़ियावत, उड़ियावत, उड़ियावत। हाँ, उड़ात, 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 पूरा उड़ा जाही का, इससे हो जाही। अब आते हैं डाइजेस्टिव सिस्टम की ओर, बताइए। जब हम खाना खाते हैं, वो सलाइवा की वजह से डाइजेस्ट होना चालू हो जाता है। जोर से, जोर से। डाइजेस्टिव होना चालू हो जाता है। ओके। फिर उसके बाद लीवर और स्टमक में जो एसिड होता है, उस एसिड में वो खाना डाइजेस्ट होता है। फिर उसके बाद गॉल ब्लैडर से होते हुए, ओके, किडनी के बाद जो स्मॉल इंटेस्टाइन और लार्ज इंटेस्टाइन में वेस्ट मटेरियल को अलग करके, ओके, वो एनल ओपनिंग से निकाल देते हैं। ओके। वर्क भी करते हैं। अरे रे रे, निकल रहे, निकल रहे, निकल रहे। देखो कैसे ये वर्क कर रहे हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, एक नंबर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आ रहे, आ रहे, आ रहे, धीरे धीरे आ रहे, धीरे धीरे आ रहे। चलो, ठीक है, thank you so much, bye bye. Okay, इन लोग से मिलते हैं। Sir, it's our model and our model topic is rain water harvesting. Okay, ये rain water harvester. Okay, okay, okay. आओ देखथन यहाँ क्या क्या है। ओके, यहाँ कुकरा है, भूंज के खा दूँ एला। यहाँ कुकुर मन घलो घूमत हे। ओके, चलो, ये काम कैसे करथे, थोड़ा बताहू का? बैटरी डाउन हो गया सर अभी, तो सिर्फ एक्सप्लेन कर सकते हैं। हाँ, एक्सप्लेन कर दो। ठीक है सर, जैसे हमारे देश में पानी की कमी होने के कारण गवर्नमेंट ने ये हर घर पे अनिवार्य कर दिया है कि अपने छत में, अपने घर के छत में ये कंटेनर लगाएं। और ये कंटेनर का यूज़ क्या है कि जब रेनी सीजन आता है तो जो बारिश रहता है वो इस कंटेनर, वो जो बारिश का पानी रहता है वो इस कंटेनर में जमा हो जाता है। ओके। फिर ये जो जमा पानी है ये ट्रांसपेरेंट पाइप की मदद से ये फिल्टरेशन टैंक में जाता है। कौन सा टैंक है? Filtration tank. Filtration tank, okay. जिसमें पानी फिल्टर होता है। ओके। यानी कि स्वच्छ होता है। ओके। ये स्वच्छ पानी इस पाइप के जरिए ये कलेक्शन टैंक है। ओके, ये कलेक्शन टैंक है। और इसमें पानी इकट्ठा होता है। ओके। और फिर हम इस पानी को बॉईल करके पी भी सकते हैं और एटसेट्रा कामों के लिए यूज। क्या बात, क्या बात! ये माना जल बचाए वाला काम करत एकदम। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। क्या नाम है आपका? My name is Harshit Jhawar. Harshit? Jhawar. Harshit Jhawal, okay, okay. और आपका नाम? मोक्ष। मोक्ष, ओके, मोक्ष कुमार साहू। ठीक, ठीक, ओके। आई, फिर से, फिर से। दुख का खत्म नहीं होता। कौन सा दुख भाई? इसका दुख। अरे, इनका दुख खत्म नहीं हो रहा। क्या दुख है भाई, बता दो। हाँ, हाँ। तो जाओ ना अपने वाले के पास। हाँ, मेरी वाली ये दे है। ये दे, ये दे। आया तो हूँ। गुड, गुड। लइका मन ला देखा संगवारी हो। ओके, ये कौन बनाया है भाई? आप बनाए हो? ओके, ओके, इतना बड़ा सेट आप देख सकते हैं, ये बनाई हैं। और ये हरे लोहरी। Okay, okay, okay. तो आप क्या बोलना चाहेंगे इसके बारे में? जोर से। My name is Purvi Sahu from class 4, section B. Today's topic is 26 जनवरी। 26 जनवरी 1950 को देश के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद ने 21 तोपों की सलामी के साथ ध्वजारोहण कर पूरे भारत को पूर्ण गणतंत्र घोषित किया। हर साल 26 जनवरी को गणतंत्र दिवस इसीलिए मनाया जाता है। ओके, चलो, ये सब आपने बनाया है? चलो, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। और आप लोगों ने क्या बनाया है? नाम सुनाई नहीं दिया आपका। My name is Momini Manji. I study in class third. I have made a non-working model of Hindi on pillow. ओके, बढ़िया। अब आओ देखथन एला। एक मिनट, ये सब कुछ हिंदी के हरे ना? जब हिंदी में है, हिंदी में एक्सप्लेन करते हैं, ओके? इंग्लिश में रहता है तब इंग्लिश में एक्सप्लेन करते हैं। विलोम को इंग्लिश में क्या बोलोगे? जब हिंदी में है तो हिंदी में दिलाओगे ना, ठीक है? नेक्स्ट टाइम से ध्यान रखना, हिंदी में बोलना। ओके, बहुत बढ़िया। इंग्लिश मीडियम में। ओके। Which is stealing, not. This is a very word. Left, right, short, long, happy, sad, day, night, okay. Sick, strong, hot, cold, black, white, big, small, come. हाँ, याद कर ले रहा हो, घर जाके पूछूं। बहुत बढ़िया था। ये सेटअप कौन बनाया है? ताली बजा देते हैं इनके लिए। अच्छा, ओके, ताली बजाएंगे इनके लिए। चलिए, सोलर कुकर लेगहूँ कहाँ पे? हाँ। क्या नाम है? Good afternoon, sir. My name is Disha Dungar. I am studying class fourth A. Subject is English. English medium. Common noun. Loud बोलना ना, लाउड बोलना थोड़ा। Common noun, proper noun, then collective noun, collective noun, abstract noun, abstract noun, compound noun, countable noun, uncountable noun, noun. Okay, okay. और ये क्या है? अच्छा, ये चले गए हैं। Okay, okay, okay. ये दे अतेक भीड़ भाड़ हाबे, लागत हे मेला म आए हबो। यहाँ दे लइका मन गजब के घर बनाए हे, एक देखिच लेथन। आई का हे घर में जी? यहाँ लालटेन लगे हुए हे। ओके, स्वीट होम। Okay, what is this? Solar cooker. Okay, this is solar cooker. We are a student of class fifth A. Okay. हाँ, हाँ, हिंदी, बिल्कुल, बिल्कुल। जो सन की जो रेज होती है, वो इसमें पड़ के फिर रिफ्लेक्ट होके इस पे जाती है। फिर उसके बाद जो अंदर के कंटेनर्स है, वो हॉट होके जो कुक है, वो कुक ना, फूड जो रहता है, वो कुक होना स्टार्ट हो जाता है। ओके, ओके, मतलब एकर मन के कहना है कि घाम ह ओमा टकराथे, ये वाला जो परत हे एमा घाम टकराथे अउ ऊपर अंदर में भर जथे ऊष्मा, ऊष्मा के सुचालक रहे, काबर के एमा डले हुए हे काला बर्तन, अउ काला बर्तन ऊष्मा के सुचालक हे, अउ ये सब खाना बना डरथे। हमरो घर एक ठन सोलर कुकर ले लागही। ओके, बाय बाय। ये हरे ग्रीन हाउस यार, पूरा हरा हरा दिखत, एकदम मजा आ जाही। इही कर छोटे रहतेंव त इही कर बैठ के खुसरे रहतेंव मैं, बैठतेंव, मजा आ जातिस। तो यहाँ जंगल, एदे का हे दादा, देख तो, ये पुष्पा के लकड़ी मन यहाँ रखाय हे। ला गाड़ी मंगवा जोरबो। ओके, अउ यहाँ दे एनिमल सेंटर, यहाँ जू हरे का? ओके, यहाँ शेर मन हाबे। हाँ, हाँ, शेर फर्जी हे। अउ ये हरे एक्वेरियम। ओके, ये मछली मन ह तौरत हे, एकदम ओरिजिनल मछली हे। एक मछली पानी में छपा। हेलो। ये दे अतेक भीड़ भाड़ हाबे, लागत हे मेला म आए हबो। यहाँ दे लइका मन गजब के घर बनाए हे, कहाँ देखिच लेथन। भाई, का हे घर में जी? यहाँ लालटेन लगे हुए हे। ओके, सारा चीज ला त हमन देख डरेन, बहुत सारा चीज देखना बाकी रह गे। आ देखथन कुछ अउ चीज बाकी हे तेन ला। तो रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। त संगवारी हो, ये रहिस लइका मन के मॉडल। अब आप मन ला दिखाहूँ भारत के अलग-अलग राज्य अउ ओकर संस्कृति। लइका मन किस तरीके से बिल्कुल पेश करे हाबे, लेकिन ये मा नहीं। मिलथन अगले व्लॉग मा, तब तक के लिए जय जोहार, बाय बाय। देख लो संगवारी हो। Welcome to Assam. Assam, Assam, Assam.